ट्विंकल जी वैष्णव जोधपुर की इसी नगरी हूँ जी समूचे राजस्थान में सबों अलग प्रदेश है। क्यों? कि जोधपुरी उपमा कयो है कि बोली चाली रो लेजो भारो, जठे बोली चाली रो लेजो भारी और हिवड़े सु हेत जताणो, मेहमाना ने आदर सु बतावे, वो है देश जोधाणो, वो है देश जोधाणो। क्योंकि जोधाणा री धरती सु मारे ट्विंकल जी वैष्णव है। ट्विंकल जी, काई हालचाल है? राम राम सा। राम राम सा, काई हालचाल है? पहले पब्लिक से तो राम राम। ठीक है हालचाल। बहन ट्विंकल से मेरा निवेदन होगा बेटा, पहले आप बहन बेटियों से और फिर भाइयों से, सबसे एक बार रामा सामा करें। मारी माता बहना जितनी भी विराजमान है अठे, आप सबा ने म्हारे तरफ सु घणा घणा नमस्कार, घणा घणा खम्मा घणी और घणा घणा राम राम। और अठीने हमारा सब बड़ा बुजुर्ग और भाई सब विराजमान है, आप सबा ने भी घणा घणा राम राम, खम्मा घणी सा, जय श्री कृष्णा। वाह वाह, क्या बात है, क्या हालचाल है? मारा तो घणी हकरा हालचाल है। भगत थारे कॉमेडी वास्ते बेसब्र सु तैयार है। तो आ ट्विंकल भी तैयार है। क्या बात है ट्विंकल जी, एक बात बताओ। हाँ, बोलो। थाके जोधपुर में बड़ी मीठी बोले सा, क्यों मैं हूँ नागौर हूँ। जी। मारे नागौर में आरजे 21 और बतलावे जका ने आवे रीस, काई है रे? मारो ओ नागौर। जोधपुर में सा बोली चाली रो लेजो भारी, जठे हिवड़े सु हेत जताणो, मेहमाना ने आदर सु बतलावे, बो है देश जोधाणो। बड़ी मीठी बोले सा, आओ सा, बैठो सा, खाओ सा, गीटो सा, जाओ सा। जोधपुरी बड़ी प्यारी भाषा है। तो एक बार वो जोधपुर में थाने हाथे काई हुयो, बीकानेर थे ट्रेन में आवा, वो थोड़ो बताओ तो मने। तो हुंकारो होणो चाहिए आप सब रो। हुंकारो वेणो चाहिए भाई। है कि नहीं? हाँ। तो एक बार मैं बीकानेर गई। कटे गई? बीकानेर। एक बार मैं बीकानेर गई, वटे मने मिलियो कुण? जाणो तो होई जो। कुण मिलियो? रमेश यो। रमेश यो। ए भगवान, ओ काई कटे? हाँ। एक बार मैं बीकानेर गई, वटे मने मिलियो कुण? रमेश यो। रमेश यो मने केवे, टिंकल जी। मैं क्यो, हाँ बोलो सा। के टिंकल जी, मने थोरू एक बात करनी है। मैं क्यो, कई बात करनी है? के टिंकल जी, मने थोरू एक बात करनी है कि थे मने घणा चोखा लागो, थे घणा फूटरा लागो, मने थे घणा हकरा लागो, मने थोरू सु प्यार है। मैं क्यो, डोपा, एक घुमानो दीनी थारे कान रे नीचे, तो ही तो तू जोधपुर पुगेला। तो केवे, टिंकल जी, थोड़ो घोड़े मारजो, नागौर में काम है। काम है, नागौर में ज काम है। क्यों? ट्विंकल जी री बातां बड़ी निराली है। अगर सोचो, ट्विंकल जी री शादी होगी और ट्विंकल जी महानगर में तो रेवे है, अगर ट्विंकल री शादी होगी, ट्विंकल री सासू एने कह दियो कि तने करवा चौथ को व्रत करनो है, तो भाई साहब, आ लड़की पूरे दिन भूखो नी रह सके, मारी गारंटी है। क्यों? बी सासू ने ठा के आ नंबर 1 चटोकड़ी। आ भाई साहब बड़ा शहर में रियोड़ी, सारे दिन पर पिज्जा, इडली, डोसा, सांभर वड़ा, चाउमीन, कैडबरी, ठंडा। कुल मिलार खावड़ी हो। बहुत ज्यादा सा, पूछो मती। अब तो भी व्रत राख लियो करवा चौथ, हिंदू धर्म में केवे सा करवा चौथ हर एक औरत को सपनो हुया करे और करनो ही चाहिए। ट्विंकल जी जे शादी होने रे बाद करवा चौथ व्रत कर ले तो काई काई दुविधा आई। ट्विंकल जी करवा चौथ को व्रत कर लियो। सासू माँ ने ध्यान नंबर 1 चटोकड़ी। जे ट्विंकल रसोई में बड़े, अर सासू माँ आवाज देवे ट्विंकल ने। काई देवे? ताकि ट्विंकल रो मुंडो खुलो, ईरो मतलब हाल की खायो कोनी। इने आपरी सासू माँ आवाज देवे, रसोई में बड़ते ही। काई केवे? ए ट्विंकल बीनणी। के हाँ। वाह बेटा, ए चांद कोनो गयो, ओजू काम करो। ओरू 5 मिनट हुए और ट्विंकल री सासू ट्विंकल ने और आवाज देवे, ए ट्विंकल बीनणी। के हाँ। वाह बेटा, ए चांद कोनो गयो, हाल काम करो। ट्विंकल साहब रसोई में बड़ी और आंके तो वही है साहब, क्योंकि नामचीन कलाकार रेखी, ठीक है, टीआरपी भी बहुत जबरदस्त है। आंके घरे रसगुल्ला और भुजिया तो एनी टाइम पड़्या ही रेवे साहब। अबे भाई साहब, ट्विंकल बरत आले दिन भूल गई कि आज कोई बरत है, कई फाड़ खूणो बीकाजी थैली रो, अर मुंडो भर लियो कुतर मशीन रो गाळो ही जो। और दो खाई लिया रसगुल्ला। बी टाइम सासू माँ आवाज दी, रसगुल्ला और भुजिया मायने मुंडा में, काई कियो? ए ट्विंकल बीनणी। के आ के, वाह बेटा, ए चांद ऊगो, थारो अरक दे लियो। जद कियो, बरत कर भूखा मरिया नार मरिया सिया, राम जी राजी वे कोई गरीब ने भोजन दिया, चांद तो थारो ऊगो भाई। सभी कलाकार बंधु। अब ओ चांद उगण आलो है बहुत जल्द साहब, आ मने विश्वास है, क्योंकि उगण बजे राजस्थान री एक नंबर में ट्विंकल क्वीन के तो क्वीन महारानी ने किया करे के इन के साहब, कॉमेडी री बेताज बादशाह। आज जठे कॉमेडी करे नी भाई साहब, जठे मामलो भारी पड़े। क्यों आ जठे जाओ जठे ईरा ठरका भारी रेवे, म्हाणे हाथी रे कांई है, म्हाने तो कठे ही बुकणो है। ईरे वास्ते म्हाणी लुगाई म्हाने कांई केवे, अर आप करवा चौथ व्रत करे तो आ ई केवे, हे म्हारी बेमाता आछो दियो धणी, झूठ को जनरेटर तो लोग केवे अर बेटो फेंके हाची घणी। जठे जावे जठे फेंकूं। क्यों? घणा नाम में फोड़ा है और धन कमाओ जिता ही थोड़ा है। बढ़ती जनसंख्या ने देखर लागे आवण आळा दिन पाणी वास्ते मोळा है। गौ माता री कदर बिगड़ गई और बाकी जानवरां रा टोळा है। ए रूख तो धरती माथे राख्या कोनी और बिन बरसात ए बादळ धोळा है। ए म्हारा बालाजी महाराज और तेजाजी महाराज, ए भगत जागण में बैठ थारा भोळा है। बे तो वाकई में गजब रा गोळा है, जका बीड़िया खेंचे आज वाकई रे मांयने, अर बे सबसूं गजब रा गोळा। तो एक बार दोनों हाथ खड़ा करो देखां नी। अबार मने ठा पड़ जाए, गजब रा गोळा कुण है और किने मंगल ग्रह माथे प्लॉट चाहिए। दोनों हाथ खड़ा एक बार। बोल तेजाजी महाराज की।